अरे सरवा एहू बड़ा पनिया गल का रे एकरा सरवा के का भइल बा जब वोट मांगे निकलत तारी सो सबे पनिया चलाओ त बार ना छतवा पर काहे के लेले बड़े हाथ में बक छता हम ना बार छता भेज जाई तब रे तोरा छाता का पड़ल बा एने पूरा देह भिंजत त कोनो बाते नहीं के बार ना जल्दी बार भिंजत ले बार दे तनी जानता रे हम तो जीतिए जैती लेकिन क्या करी हमरे जात गाड़ में बात करे के लागल त का करी ते ही बोल अब हम का बोली हमरो तो हाल उहे बा सोचा तनी कि 5 क्विंटल मुर्गा कटवा दी का रे अब का कहीं हम यही में खियावे के बा पियावे के बा आ घुमावे के बा अच्छा आ सरवा वोट कहीं लौटते नहीं थे देख अब का होता बे होई का जीत तो हमनिए के निश्चित बा बाग साथ कबो दिमागो से काम ले हल कर अरे साला दिमाग से काम ले अब ओकरा से हम बिना कामे के पैदल चलता नहीं एहो में यार तेहू हमार खोपड़ी गरम करत रहेली एगो तो अपने कहीं वोट नहीं चलौ कर आ तेहू साला का कहीं तोरा के चल सरवा एको आदमी नहीं चलौ कत रे कहां कोनी चल गल बरसात में सब भिंजत का रे रे रुक लागता आदमी हो कि लाश रे बुझात तो नहीं खे रे ना हिलावते बा काची रे काची नहीं हिलाव तोरो हमेशा दिमागवा वही में रहे हाथ गोर अच्छा चल के लगवा देखल जाओ का ना रे कहीं लाश हो कि तो उठ के दांते काट ली तो उठ के दांते काटी तो मारे लगा जी मुंह के मुंह चल ठीक बा चल आ देखत रह हां बड़ा डर लागत रे लगवा जाए में चल मुका बना ले नीचे से ठीक बा रोक हम देखता नहीं लाश की आदमी ठीक बा ते यही जरूर करो नहीं जी हां यही जरूर नो लागो तो जिंदा बा रे आओ चुप सुता बा छता बंद कर दे चल गोटा आई है ना चल चाप रे तू बारवा हाथ मत कर तो हम बुआ के जाएंगे क्या रे चुप आराम से जा आराम से अरे सारा बुझी का बता रे लागता कौन कुकुर आई बड़ा सा अरे बाप कौन कुकुर नहीं तो आदमी हवा सन छोड़ी जाए थी हमने तो लात खाए की आदत है बा चली कौन बात नहीं बैठी अरे हम तो रउआ लोग के चिन्हते नहीं थी नहीं के चिन्हती हम मुखिया प्रत्याशी बनी आ हमार चुनाव चिन्ह बैगन छाप हम सरपंच प्रत्याशी बनी हमार चुनाव चिन्ह मुरई छापा मुरई अच्छा अब आगे बुझाई रउआ लोग इन काहे गोड़ दबावत रहनी हम लोग छोड़ी जाए दी हमनी के समाज सेवक है जन्म जुगिए से अच्छा रउआ लोग के घर दुआर कहाँ पर घर दुआर नीतीश मुखिया के नाम सुनले बा नीतीश मुखिया के हम वही नु हई नीतीश मुखिया जिन ऑर्केस्ट्रा वाली से शादी कैला रहनु है नु अरे महाराज छोड़ी शादी ब्याह तो कहीं होते रहेला हाँ ये बात तो ठीक है बा अब इतना भटफोड़ी केहू देखेला अरे धाराव में पैसा ओकरा के सरवा के हईली धरी अरे ना महाराज हम पैसा लेम रउआ लोगिन से अरे छोड़ी जाए दी हाँ खैनी बीड़ी के धली काम चलत रही मतलब ली ना धरी अच्छा ठीक बा इतना कहता तो रख लेता देख ले ली इनकर वोट तो हमनिए के बा हाँ अब आप बुझाता कि वोट मिल जाए हमने के इनकर बाकी मुखिया जी हम का कहीं हमारे तो वोटर लिस्ट में नामे नहीं का 500 रुपया हो गई बाकी रउआ लोग काहे चिंता करतानी लो हम ऐसा एगो बाबा के जाना तानी जिनका से रउआ लोग हवन करवाए लो तो पक्का जीत जाए रे पूछ ना पता पूछ अच्छा रुक पूछा जानी अच्छा हम कहाँ रहे नी
शंकर पुटोला रउआ लोग इनके जाए के पड़ी एगो लेटरिन के पीछे नदी के ऊपर तपस्या करे ले। तू लोग जाके वहाँ जाप करइबा लो तो जरूर जीत जाइबा लो। तहारा लोग इनके कौनो सारवा ना है। ठीक बा रे, चल जाओ का। चल ना। ठीक बा, तो हमनी के अब जा तनी तनी ध्यान में रखे। ठीक बा नु? ठीक बा। चल छतवा ले ले अपन। छतवा ले ले। चल जाके हवन वन करवा दिए। सराऊ लोगिन इलेक्शन आ गइल बा तो अब आके केंग गोड़ दबावता लोगिन। आ जीत गइला के बाद देखऊ ना आवेला लोगिन। सार कबहू ना जीती लोग। रे गोरे गोरे चौक पर का रे, हमार तो गोड़ दुखा गइल बा। रे यार, जौन पैसा लसन ते ओकरा के दिवा देले है, तंत्रिकवा का दियाई पत्थर लागता। शंकर पुटोला आगो नहीं सका दूनी। देख हवे लेटरिंगवा तो जाए के बा। लौकता? हाँ लौकता, आंधर नहीं ठीक बा हम जानता नहीं। चल और तो रुकल काहे बारे, चल ना, चल जल्दी चल। चल जानता रे, एक बार बाबा से हवन करा दिया सारा इलेक्शन के दुख दूर हो जाई। हाँ, जिन हमनी के मजाक उड़ावतले हैं उनकर गाड़ी में बांस धा दिए। रे अभी गाड़ी गलौज काहे करता रे? एक बार इलेक्शन जीत जाए के ओकरा बाद सब जना के नाम हम लिख के रखले बानी। सब जना के गाड़ी में बांस ठीक बा। चल रे, लागत पनिया छोड़ गई, छातवा बुता ले। अच्छा चल ठीक है, बुता ले। बाप रे बाप, बड़ा सुनसान जगह बारे, कोनो कांड कर दी तो पते ना चली। सलामा डर लागता। चल डरत काहे बारे, आ गई निशान, हमनी के अब सारा सपना पूरा हो जाई। ठीक बा, चल। अर्ची अर्ची बुझाता बाबा पूजा पर बैठल रहना का दू। चल कहीं शराब दिहन नु तो सारा वोटे में रह जाई। अरे चल ना सरपी हैं। साला डरो न लागता। जय हो बरहम बाबा, अब तू ही रक्षा करियो हमनी के। ओम अर्ची रे ई तो आरछी कहता रे। बकरी पोसले बका रे। अरे छोड़ ना, उसे हमने क्या करे के बा, हमने नु कराए के बा। अर्ची बात कर, पूछ जगाओ। रूप जगाओ तने। अर्ची अर्ची कौन हरे कौन हो? मुंह में दे दिखा रे। अरे बाबा गलती हो गई। उठा बाबा हम मुखिया प्रत्याशी हई। बाबा हम सरपंच प्रत्याशी हई। राउर गांव में बहुत नाम बा, सुननी है सो कि बाबा से हवन करवा लेम सनु तो हमनी के केहू ना हराई या हमनी के इलेक्शन में जीत जाए सो। हाँ ई तो बात बा। देखो सर, जोन हम मंत्र बोलेम तहरा बोले के बा एक बार आ तहरा बोले के बा 2 बार। हाँ बाबा हाँ। ठीक बा। ठीक बा। अरे मंतारवा तो चालू करे दस। अरे मंतारवा तो चालू कर दसन। अरे मंतरवा तो चालू करे दसो। अरे अरे हेंगा घास दे। अरे घास दे। अरे घास दे। अरे बाबा के धसबे। अरे बाबा के फंसबे। अरे बाबा के धसबे। अरे तोरा गुस्ती के। अरे तोरा गुस्सी की। अरे तू हली मार ले। अरे तोरा बाबू पैंट हाथ लगे बारे रोक मार तन कर। मार तू हली मार। अरे बाबा के मारबो सो। बाबा के मार। लागत अब हवन हमनी के पूरा होगल का दोनी। अब बुझाता हमने के जीत जाई। बाबा से पूछ ली का? पूछ ले। ए बाबा ए, हमनी के हवन पूरा होगल का?
सरव लो मुआ दे लो रोको लो तारा के बताओ लागत बाबू के सिया कोई करे भाग जा भाग अरे सरवा होन करवाए लो सक मुआ रे तहनी के सराफ देतन लियो वोट ना दी अरे सरवा मार के तो अंगे अंगे तूर देलो सो चल चल अब तो बाबा से हॉर्न करवाइए देनी सो अब सारे गांव में हमनी के चुनहू ना हो रही है अब तो हमनी के जीत पक्का बा एकदम। हां जी चला जी चल तो का हाल बा भाई लोग आज के वीडियो शूट करे में माने बहुत ज्यादा दिक्कत भइल हमनी के दिक्कत ऐसे भइल कि पानी बरसत लख यही से बहुत ज्यादा दिक्कत भइल ठीक बा। आज के वीडियो जौन शूट भइल तहना के पूरा टीम बा ई हमनी के कैमरामैन जौन सारा वीडियो शूट कइले बाड़ा लोग तो देखते बानी लोगिन ई हन तांत्रिक जौन वीडियो का तांत्रिक बनल बाड़न बहुत बढ़िया एक्टिंग कइले बाड़न तो देखल मत भूली लोगिन वीडियो के। आई हमन गांव के सदस्य जिनका के हमनी के एथी बनेला नहीं हसन और रउआ लोगिन वीडियो देखतनी तो लाइक करी लो और कमेंट में करी लो कि मतलब कि हमनी के वीडियो देखले बानी सन अच्छा लागल बा और चैनल सब्सक्राइब करी लो जान पहचान में भी कराई लोगिन। वीडियो अच्छा लगा तो वीडियो का लाइक करे लोगिन आ नहीं लगा तो डिसलाइक भी कर सकता है कोनो दिक्कत नहीं है। कमेंट में जरूर बताएं लोगिन कमेंट में हमनी के कमेंट पढ़ के बहुत ज्यादा मतलब अच्छा लागेला। चलिए ठीक बा बाय।